हो तनी ध्यान दे के सुने अरे तनी ध्यान दे के सुने ना बचवा अरे कहानी हो ई कहानी सभे लोग जानत बा ई कहानी सभे लोग जानत बा अरौआ सब बैठल बानी ज्ञानी तनी ध्यान दे के सुने ना चनिया सब आकर कर कोने अपना हल्का हल्का भाव देत रहत बा हां जी हां तने बहरी हां जगह चिन्ह जिला चिन्ह हां कितने आगे जगह चिन्ह जिला चिन्ह कौन कहानी बा कौन ई धरती पर चाचा जी ब्रह्मा जी पूरा सृष्टि के जब रचना कइले त आदमी कोई मरत ना रहे हां जी जीव जंतु केहू ना जीव जंतु तनी ध्यान से गार्जियन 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 तनिका कथा प्रसंग 10 मिनट सुनम त बुझाई कि हम का कहनी है हां इस धरती पर आदमी मानव जीव जंतु जब जन्म लेलस आदमी कोई मरत ना रहे ना दादी मरल बाड़ी त मरे के प्रचलन कब से शुरू भइल कब से एक और कहानी हम सुनावत नहीं हां ये आदमी मरे कब से लागो एक और पहले आदमी के का होत रहे एक और प्रसंग सुनावत नहीं इस धरती पर जब जीव जंतु मानव जब जन्म लेलस तो कोई मरत ना रहे ना ब्रह्मा जी सुंदर सृष्टि के रचना कोई नहीं लेकिन आदमी को जब मरत ना रहे धरती मैया गाय के रूप धारण करके ब्रह्मा जी के शरण में जाता रोवतारी रोदन करतारी रो रो के पुकार करतारी अब धरती पर भार हमरा से नहीं खसहा कैसन सृष्टि के रचना कोइले बारे कैसन गाय के रूप धारण बना के अब ब्रह्मा जी के लगे जाता है ओम ब्रह्मदेवाय नमः नमः ओम ब्रह्मदेवाय नमः नमः ओम ब्रह्मदेवाय नमः नमः ब्रह्मा जी प्रकट बोले एही जा बाबू सोरठा पर जा भार के नारी के करनमा भरथरी पानी गइले जोगिया अरे पानी गइले जोगिया राजपाट दिहले विसारनुएरा एरामा हो राजपाट दिहले विसारनुएरा प्रसंग में लेगा अवतरण ले लो पुदीना अरे हेल जाओ यार 1993 से गा रहे हैं बेटा अपने 1900 अरे की गैया के रूपमा धके चलली धरती मैया यार चलली धरती मैया आ रोई रोई करेली रो रो के कहतारी का कहतारी अरे हाथ जोड़ी पारी ले अहो चराना ये ब्रह्मा देवता दुगुन में चले दुगुन में अरे दीना दारसा
और बबुआ कहला कि आज हम भेंट होई ना हम कलाकार के इज्जत करीला अभियंता भैया के 5 साल पहले से मन रहे कि गुड्डू संग गाई लेकिन केहू भूलवैले रहे भैया के वादा हमरा आज भी याद बा जब हम पटना में रही और कहले कि तनी कुछ दिन औरी तनी तू घूम लो हमरा वो बात के तनी को दुख नहीं है हमरा कहीं ना कहीं खुशी बा आज भी हम भैया के लायक नहीं थी लेकिन भैया के सामने खाड़ बानी सोच बानी गावत नहीं तो दुगोला बन तो भैया के हम बोलम भैया हमरा बोली है ना तो पब्लिक के आनंद कैसे आई बोले में यदि तनी मनी अनबैलेंस हो जाए गलती हो जाए तो ओकरा पर ध्यान नहीं दे छोट भाई समझ के बबुआ समझ के माफ करे के बा और हुआ कहने कि इतना YouTube चैनल जुटौले वाले गुड्डू के हाथ ना ना चाचा एको पैसा ना दूसर कलाकार रही तो अभियंता भैया तो 4 दिन पहले से पोस्टर डालते हां रवि रंजन जी पोस्टर हमको 4-5 दिन पहले यहाँ का पोस्टर बैनर भेज दिए तब दूसर ब्यास रहते तो 5 दिन पहले से पढ़ते पोस्टर हां जी फेसबुक लेकिन मैंने दोपहर बाद 4-5 बजे मैंने फेसबुक पर पोस्ट डाला ये चीज को के और पंकज जानते थे मैंने पंकज भैया को भेजा कि आपको आना है सलेश बाबा ये मेरा सौभाग्य है कि आप सब लोग आए धन्यवाद के पात्र आप सब हैं जय हो आप सबों ने मुझे शुरू से सपोर्ट किया है इसके लिए मैं तहे तहे दिल से स्वागत करता हूँ आप सब लोग बने रहे अनिकेत भैया का भी योगदान बा हार्दिक अभिनंदन सृष्टि के कैप्टन शैलेंद्र कुमार 100 रुपए का पुरस्कार देने का कथा प्रसंग पर दादा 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 धरती मैया के बात सुन के ब्रह्मा जी आंख लाल लाल को दिखले ब्रह्मा जी क्रोध में आ गइले सोचले कि अरे इतना सुंदर सृष्टि के रचना कोई नहीं आ धरती मैया आके शिकायत करता रही इस सृष्टि के जला के तहस नहस कर दे ब्रह्मा जी क्रोध में आके आंख लाल लाल करके आ चहले के पूरा सृष्टि के जला के तहस नहस कर दी हां जी ना से कह दी ब्रह्मा जी जैसे सृष्टि के जलावे के चहले अपना तेज से शक्ति से शंकर भगवान आप विष्णु जी समस्त देवी देवता ब्रह्मा जी के पास आ गइले आ कहले कि ए मलिका रउआ सृष्टि के रचना रउवे कइले बानी माई के आशीर्वाद से आदि शक्ति मां के आशीर्वाद से ब्रह्मा विष्णु महेश तीनों को जन्म दिया आ ब्रह्मा जी सृष्टि के रचना कइले बाड़े आ शंकर जी संहार कइले बाड़े आ विष्णु जी पालन कइले बाड़े तो विष्णु जी आ शंकर जी कहतर के ब्रह्मा जी और वह इतना सुंदर सृष्टि के रचना कइले बानी आ सृष्टि के जला देव अपने हाथे ई ठीक ना हो कोनो दूसर उपाय करी तो ब्रह्मा जी के ई दोनों भाव के बीच एकरा के भिरकुटी कहल जाला एकरा के हां ई भिरकुटी से एगो लड़की के जन्म दिहनी जेकरा लड़की के रंग रहे 3 गो रंग रहे का लाल पीला और काला लाल पीला और काला 3 गो रंग रहे लड़की के लड़की के जब उत्पत्ति कइलन त लड़की कहले कि पिताश्री हमर नाम हमर काम कहले कि तहार नाम आज से मृत्यु हो आ तहार काम जा धरती पर आ लोग के मारे के काम करो मृत्यु जब प्रकट भइली जन्म लिहली अपना बाबूजी के बात सुनली तो चिहा गइली कहले कि हे पिताजी
रउआ हमरा के जन्म देले बानी बानी हम धरती पर जाके आ केहू के बिना मतलब के मारब ई अजलंक हम अपना कपारे ना लेब हम ई काम ना करब हम जातनी तपस्या करे अब ब्रह्मा जी सोचले कि तपस्या करे के कहतारी तो एक आध बार अवसर देवे के चाहिए चाहिए तपस्या करना कोई खराब चीज नहीं है जा पिया तू तपस्या कर चल ए जे भावा अरे कि मारी के आसनमा मृत्यु मारी के आसनमा मृत्यु अरे कोइली तो पभारी नुजी चल दी हलेना अरे बिचरे जंगल बिचरे जंगल रे चल दी हलेना मृत्यु जब तपस्या करे ब्रह्मा जी के बात के नहकार के चल दिली तपस्या हजारों बरस तक कोई 10,000 बरस तक ले तपस्या कहां कोई धेनुका आश्रम धेनुका आश्रम जाके मृत्यु तपस्या करे लगली तपस्या करत करत जब 10,000 बरस बीतल तब ब्रह्मा जी सोचले कि अब का देनी मृत्यु के मन चेंज हो गइल होई आज मन बदलल होई थोड़ा सा विचार बदलल होई ब्रह्मा जी जब मृत्यु के लगे गइलन तो मृत्यु के आंखी से झरझर लोर गिरे लागल मृत्यु के आंखी से झरझर लोर गिरे लागल मृत्यु के आंखी के लोर से ब्रह्मा जी अपना अंजरी में छाल निहले आ मृत्यु के लोर से 4 गो चीज के बनैले कवन घाटना दुर्घटना भूख और बीमारी आज माई हमार बीमारी से नहीं मर भूख से नहीं मर दुर्घटना से नहीं घटना घट गइल बा वही मृत्यु के ब्रह्मा जी कहले कि बेटी तहरा आँखी के लोर से 4 गो चीज के उत्पत्ति को देले बानी तू धरती पर जा अब लोग मरी है तहरा अजलंक ना दिया मृत्यु धरती पर जा आ घर घर में वास करो मृत्यु अइली धरती पर मृत्यु लोक कहा लगल वही समय से मृत्यु लोक मृत्यु माने मरना लोक माने संसार एह जोने हमर कहानी के खड़ी पाई एगो लड़ाई के भाग